आज के युग में लइका जब तक अपनी पैर पे निखन सन खड़ा रहत तब तक अपनी माई बाप के भगवान समझत सन। लेकिन जैसे ही वो लइका 2 पैसा कमाए लायक हो जाता वही भगवान के अपनी कपारे के बोझ मान लेता। नमस्ते, हमारा नाम है यशदीप और वह सब भोजपुरिया कथाकार चैनल देखा तनीजा। आज की कहानी यूपी के अमरोहा जिला के 2008 के बहुचर्चित हत्याकांड पर आधारित बा। तो चलिए कहानी शुरू कइल जा। उत्तर प्रदेश के अमरोहा जिला के बावनखेड़ी गांव में एगो शिक्षित, इज्जतदार और संपन्न परिवार में जन्म लेहली एगो बेटी शबनम पैदा भइली तो उनकर बाप सोचना कि ऊ अपनी लड़की के खूब पढ़ियन लिखियन और अपनी बेटी के एक दिन अफसर बनइहन। शबनम के बाप खुद एगो अध्यापक रहना और जाहिर सी बात रहे कि वो अपनी लड़की के काबिल बनावल चाहत रहना। शबनम के परिवार में उनकरी माई बाप के अलावा उनकर 2 गो भाई, एगो भाभी और एगो 10 महीना के भतीजा रहे। बेटी शबनम परिवार के लाडली और चहेती रहली। पूरा परिवार हर चीज से संपन्न रहे, तन मन धन हर चीज से। ईश्वर भी शबनम के परिवार के कोनो कमी ना केले रहना। शबनम के पिताजी स्थानीय कॉलेज में कला के अध्यापक रहना। शबनम के परिवार के पास लगभग 30 बीघा के आसपास जमीन रहे। शबनम जब बड़ भइली तो अंग्रेजी और भूगोल से डबल MA कैली और गांव के स्कूल में ही अध्यापिका हो गई। कुछ दिन में शबनम अपनी मेहनत से छात्रन के पसंदीदा अध्यापिका हो गई। सब कुछ अच्छा चलत रहे। यही बीच शबनम के गांव के ही एगो लइका सलीम से प्यार हो गई और समय बीतला के साथ प्यार और गाढ़ा होत गई। शबनम और सलीम दोनों जानी ई फैसला कैलस लोग कि अब हमनी के शादी क लेवे के चाही। शबनम घर पे अपनी प्यार सलीम के बारे में घर वालन से बतैली। शबनम ई ना सोचले रहली कि घर वाला जी के इतना लाड प्यार करेला लोग ओकरी बात के काटू सकेला लोग। शबनम के ए बात के बड़ा धक्का लागल कि उनकरी परिवार वालन के सलीम तनिको पसंद नहीं खन। पहले तो सलीम और शबनम के परिवार के जात अलग रहे। सलीम पठान बिरादरी के रहना तो शबनम सैफी बिरादरी के। सलीम पढ़ाई के नाम पर 6वीं फेल रहना और मजदूरी कैल करस। शबनम के परिवार के हिसाब से शबनम और सलीम में जमीन आसमान के अंतर रहे। एक घटना के बाद से शबनम और सलीम छुप छुप के मिले लागल लोग, पर आखिर कब तक? 14 अप्रैल 2008 के रात अचानक शबनम के घर से जोर जोर से चिखला और रोला की आवाज आवे लागल। शोर सुन के आसपास के लोग बिटुरा गए। लोग जब शबनम के घर के अंदर पहुंचल लोग तब घर के हालत देख के सब केहू सन्न रह गई। शबनम के अलावा परिवार के सब सदस्य के कोनो धारदार हथियार से बड़ी निर्ममता से काट देहल गई रहे। घर में 7 गो लाश पड़ल रहे। शबनम के माई बाप, 2 गो भाई, एगो भाभी, एगो 10 महीना के भतीजा और एगो फुफेरी बहन के लाश। शबनम के हालत बहुत खराब हो गई रहे। केहू के हो जाइत अगर अपनी परिवार वालन के ऐसन हालत में देखित तब। शबनम के पड़ोसी पुलिस के बोले सन। पुलिस आइल और लाश के जांच में जुट गई। पुलिस सबकर बयान और तथ्य जुटावे लागल। शबनम पुलिस से बतैली कि कुछ बदमाश छत के रास्ते से आके उनके परिवार वालन के कत्ल करके छते के रास्ते से भाग गई न सन। शबनम के पड़ोसी भी पुलिस के बतैलस लोग कि जब वो शोर सुन के शबनम के घरे आइल लोग तब घर के मेन दरवाजा लॉक रहल। दरवाजा के साथ कोनो छेड़छाड़ ना भइल रहल। पुलिस तब एकदम चकरा गई जब वो शबनम के घर के ऊंचाई देखलस। आखिर कोनो बदमाश जमीन से इतना ऊंचा छत वाला घर पर चढ़ल कैसे हुई, वो बिना कोनो सहारा के। पुलिस शबनम के घर के बाहर के दीवार के जांच कैलस पर केहू के चढ़ला के कोनो निशान ना मिलल। अमरोहा जिला में 7 लोग के निर्मम हत्या के खबर ऐसन फैलल कि यूपी सरकार पर दबाव बढ़े लागल। उस समय के तत्कालीन मुख्यमंत्री मायावती अमरोहा जिला पहुंचली और शबनम के 5 लाख के मुआवजा देहला के ऐलान कैली। इतना दिन में पुलिस के पास 7 लोग के पोस्टमार्टम के रिपोर्ट आ गई, जेमें पुलिस के ई पता चलल कि हत्या से पहले परिवार के लोग के बेहोशी के दवा देहल गई रहे और नींद में सबके हत्या हो गई रहे। रिपोर्ट में इहो पता चलल कि शबनम के 10 महीना के भतीजा के पहले गला घोटल गई, ओकरी बाद ओकर कोनो धारदार हथियार से गला काट देहल गई। पुलिस छत वाला और पोस्टमार्टम रिपोर्ट वाला तथ्य से ये निष्कर्ष पर पहुंचल कि इस 7 गो कत्ल केहू घर के ही आदमी कैले बा। आखिरकार पुलिस के शक के सुई शबनम पर आके रुक गई। पुलिस पर पहले से ही जल्दी से जल्दी कातिल के खोजला के दबाव रहे। अगर पुलिस शबनम पर उंगली उठाई तो लोग के विरोध और बढ़ जाये। इस समस्या से निपटे खातिर पुलिस एगो काम कैलस। उस शबनम के मोबाइल के कॉल डिटेल्स निकलवा लेहलस। पुलिस जब कॉल डिटेल्स देखलस तो ओकर माथा ठनक गई। कॉल डिटेल्स के हिसाब से शबनम कत्ल वाला दिन यानी 14 अप्रैल 2008 के
एगो नंबर पर कई बार कॉल कैले रहली। यहाँ तक कि वही नंबर पर परिवार वालन के कत्ल के कुछ देर पहले और कत्ल के कुछ देर बाद शबनम के नंबर से बात भी भइल रहे। पुलिस नंबर के पता लगैलस त मोबाइल नंबर शबनम के आशिक सलीम के निकलल। इन्हें ए बीच शबनम कई दिन से बीमार पड़ गई रहली। डॉक्टर उनकरी जांच में लागल रहना सन। तब्बे शबनम के जांच करत डॉक्टरन के मेडिकल रिपोर्ट से ई पता चलल कि शबनम के पेट में 7 हफ्ता के बच्चा बा। ऐसे पुलिस के शक अब यकीन में बदल गई कि परिवार के 7 लोग के कत्ल में खुद एक परिवार के बेटी शबनम भी शामिल बाड़ी। बस एके साबित करे के रहे। पुलिस पहले सलीम के पकड़लस और उनसे गुनाह कबूल करवैलस। ओकरी बाद त शबनम से गुनाह कबूल करवावल बहुत आसान रहे। सलीम के पुलिस के हत्थे चढ़ल देख के शबनम तुरंते टूट गईली। दोनों जानी ई हैवानियत एक दूसरे के पावे खातिर कैले रहे लोग। ई कैसन इश्क बा जोन 7 गो मासूम के बड़ी निर्ममता से मौत के घाट उतार देहलस। शबनम सलीम के साथे मिलके अपनी परिवार के चाय में नींद के दवाई मिला के पिया देहली। फिर सुतला के बाद कुल्हाड़ी से वो लोग के बड़ी निर्ममता से काट देहली। कत्ल क लेहला के बाद शबनम सलीम के घर के दरवाजा खोल के बाहर भगा देहली। फिर दरवाजा बंद करके चीखे चिल्लाए लगली। इश्क कहाँ से शुरू भइल और कहाँ खत्म भइल, दोनों जानी जेल में चल गए लोग। जहाँ 2008 में मुरादाबाद जेल में शबनम सलीम के लइका के माई बनली। बाद में अपनी लइका के शबनम अपनी एगो कॉलेज में पढ़े वाला एगो दोस्त के दे देहली। शबनम के वो दोस्त के शबनम के एक कांड पर भरोसे ना भइल, काहे कि कॉलेज टाइम में शबनम बहुत दयालु और बहुत मददगार रहली। शबनम के दोस्त के पास कॉलेज के फीस देवे के जब पैसा ना रहे तो शबनम ओकर फीस भरले रहली। अब वो दोस्त शबनम के लइका के पालन पोषण करके शबनम के एहसान के बदला चुकावता। जब मामला कोर्ट में गई तो लोअर कोर्ट शबनम सलीम के फांसी के सजा सुनैलस। फिर शबनम सलीम हाई कोर्ट गई लोग। ओहू जा फांसी के सजा बरकरार रखल गई। फिर दोनों लोग सुप्रीम कोर्ट गई लोग, लेकिन सुप्रीम कोर्ट भी फांसी के सजा के बरकरार रखलस। फिर दोनों जानी राष्ट्रपति के पास दया याचिका देहलस लोग, पर राष्ट्रपति दया याचिका के खारिज कर देहना। अब शबनम के कभी भी मथुरा के कारावास में जौन की औरतन के फांसी के सजा देवे खातिर बनल रहे, फांसी पर चढ़ावल जा सकेला। फांसी के सब इंतजाम पूरा हो गइल बा। देश के आजादी के बाद ऐसा पहली बार हुई जब कोनो महिला के फांसी हुई। बक्सर, जहां पर फांसी देवे वाला रसरी तैयार होला, बक्सर से मथुरा पहुंच चुकल बा। 16 दिसंबर 2012 के निर्भया कांड के दोषियन के फांसी पर चढ़ाए वाला जल्लाद पवन मथुरा पहुंच के ओजा के निरीक्षण भी कैले बाना और तैयारियन के जायजा भी ले ले बाना। जेल अधिकारियन के कहल बा कि शबनम के डेथ वारंट कभी भी आ सकेला। शबनम के ए हैवानियत से बावनखेड़ी गांव के लोग अब इतना डरा गेल बा लोग कि अब उ लोग अपनी बेटियन के कबो शबनम नाम ना रखेला लोग। अगर वह सबके ये वीडियो अच्छा लागल हो तो ये वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और हाँ, घंटिया के दबावल मत भुलाए। नमस्ते।